अर्ज़ थियो वाह वाह त योर एवरीथिंग इज ओके बट स्पेशली आई वाह योर एवरीथिंग इज ओके बट स्पेशली आई सजण सॼे सिक मूंखे भरे भाकुर पाए भले वाह यू आर लाइक अ स्टार शाइनिंग इन स्काई आशिक आहियां अज़ल को रांधण रगड़ो लाइ फ्रॉम द बिगिनिंग टू द एंड यू आर ओनली माई वाह। सजण सचे प्यार में तूं छिड़की थो छा लाइ डियर मेनी डिफिकल्टीज यू आर गिविंग वाई मिठड़ा सदके मौला जे मूंखां मुंहुं खां मुंहुं न मटाए वाह आई एम कमिंग लो यू आर गोइंग हाई फिकुर कर फ़कीर जो सूरन में न सताए द ब्यूटी इज फॉर सम डेज प्लीज डोंट फ्लाई वाह। इन करे अजीब तूं न कंहिंजो रूह रंजाए आई लव यू वेरी मच आई एम अरे नॉट वाह। स्पीकिंग लाइ सोचे सॼी ॻाल्हि खे तूं हीअड़े साण हंढाए आई विश यू गुड लक प्लीज गिव मी गुड रिप्लाई चइनि घरनि जो चुटको आहे यार मुंहिंजो अर्ज़ु अघाए इफ यू विल रिफ्यूज मी काज़ी कैन बी डाए तुरी तोखे पारता यार बारीअ लॻ बचाए मेनी थैंक्स आर ऑफ यू नाउ बदर से गुड बाय हाणे वाह राणा साईं, तव्हांजी वाह, राय वाह, जेका मोट जो हिन महफ़िल वाह में साईं। महिरबानी